रही कि जे हिंदी में गाबो उनका भी हम निहोरिए कि तू सब कुछ करो लेकिन मगहिया एकदम बिल्कुल नहीं छोड़िया कि मगहिया हो उठल जाहो मगही के बोलिया बचैवता बचाला बचैवता बचाला मगध के धरो हरिया मगहिया हो उठल जाहो मगही के बोलिया। वाह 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 वाह, बहुत सुंदर। अब देखो दू उदाहरण दे हियो आ जे आँख के देखल को कहूँ सब देख रहो कि पच बजना भी अब नहीं बजे है डीजे में अब बाराती सजे है पच बजना भी अब नहीं बजे है डीजे में अब बाराती सजे है अरे उठ गेल सावन उठ गेल सावन भादो के झुमरिया मगहिया हो उठल जाहो मगही के बोलिया। सच्चो के बात एगो अंत बोलो यो कि अब नहीं भोरे कोई गावे प्रातः काली खोज लो पर नहीं मिले है सोहर गावे वाली। अब नहीं भोरे कोई गावे प्रातः काली खोज लो पर नहीं मिले है सोहर गावे वाली। अरे उठ गेलो अरे उठ गेलो ढेकी जाता उखड़िया मगहिया हो उठल जाहो मगही के बोलिया। बचैवता बचाला बचैवता बचाला मगध के धरो हरिया मगहिया हो उठल जाहे मगही के बोलिया। वाह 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 वाह, बहुत। तो हम ये कह करके हमारा 16 किताब यानी 11 गो प्रकाशित है 5 गो आलोपन ओकरा में से 8-9 किताब हिंदी में है, हिंदी में प्रकाशित होल है। 65 किताब में लगभग हम 35 किताब हिंदी में लिखलिए लेकिन मगही के कहियो नहीं छोड़लिए। एक शब्द हम चाहो ये जहाँ हिंदी के बात है हम टीचर भी हिंदी के ही है, हिंदी पढ़ाबो है लेकिन मगही के एकदम बिल्कुल नहीं छोड़ना। तोहरो सबसे निहोरा है। तब अध्यक्ष महोदय आ रहा अपने सब, तो अध्यक्ष महोदय जल्दी से आवा, इनका स्वागत में सब लोग जोरदार ताली बजावा। हाय हाय वाह। भट्टा साहब तो फिर आकर के एक बार हम लोग को जान फूक ही दिए। वर्षा जी जिस तरह से हम लोगों को श्रृंगारस में डुबोई थी, जानते हैं वर्षा ऋतु की रानी होती हैं, तो उनके भाई दीपक जी जो सब जगह प्रकाशित करते रहते हैं, उन्होंने तो ऐसा बोला गाया कि लगा बसंत ही आ गया है। तो भाई बसंत और बहन वर्षा दोनों को धन्यवाद। और अब हमारे बीच आ रहे हैं इस कार्यक्रम के अध्यक्ष महोदय जो हमारे घर के ही हैं। इनकी भी बहुत सारी पुस्तकें प्रकाशित हुई है, जिसमें एक किताब तो हम भी पढ़े हैं, हमको भी दिए थे, कलम बोले है। वाह। और इनका भरत कोश में भी वो आ चुका है, आप लोग देखते होंगे अगर भरत कोश को देखते होंगे, कविता कोश को। तो अब हम उनसे गुजारिश करते हैं कि आप आएं और जो भी छूटे हुए रस हैं उसको आप भरपूर रूप से हम लोग के सामने प्रस्तुत करें, हम लोगों को उसमें डुबकी लगवाएं और फिर आप जैसा आगे के लिए आदेश देंगे वैसा हम लोग करेंगे। अध्यक्ष महोदय जयराम देवस्पुरी जी, जयराम देवस्पुरी जी। चार मिश्रा इनके चरण में रखा कि मगही वाला ही है कि आन घन पुसवा में पढ़े सरदिया, आन घन पुसवा में पढ़े सरदिया, कि लागे नहीं तोहरा दर्दिया बलम जी। हमरा मंगा दैक चदरिया बलम जी, हमरा मंगा दैक चदरिया, अजी हमरा मंगा दैक चदरिया। एक बार जोरदार ताली से स्वागत करो देवसपुरी साहब जी के, जो कि मगही के धरोहर और इतना विख्यात हकेन, इनकर गीत इतना सुंदर सुंदर हको कि मत पूछा, तू लोग ललचा जो हो। एक बार जोरदार ताली से स्वागत करो जी, कम से कम आवाज एक। हमरा समझ में तो अलै कि हर तरह के जे कहल जाए मगही में रंगन रंगन के यानी हर स्वाद के चीज तोहरा बीच परोसल गेल है। अब जे छूटल है तो हम ई कहम कि सूरज देवता के चार लाइन नहीं होल है, काहे कि संसार के सृजन में सबसे पुनीत हाथ भगवान सूर्य देव के हाथ और उनकर आराधना ये जे व्रत है ई महापर्व पर उनकर प्रति सुनल जाए दो लाइन कि डूबते सूरज, अरे डूबते सूरज सांझे सांझे पानिया पर, सांझे सांझे पानिया पर ललकी किरनिया सूरज देवता ले हो सांझे के अरगिया सूरज देवता ले हो सांझे के अरगिया सूरज देवता। कल्हे उगत किरनिया और भोरे भोरे पानिया पर ओहे ललकी किरनिया सूरज देवता ले हो भोर के अरगिया सूरज देवता ले हो भोर के अरगिया सूरज देवता। अब रहल कि हमारी युवा संघ जे है तो जुआनी के जे कविता गरम होवे है नहीं लगल कभी, तो वो है जवानी। तो लड़की आई है जवानियां विपदाओं के तूफानों से, कह दो ये बात जवानों से, कह दो ये बात जवानों से। बादल में बिजली भट्ठी में जलता जैसे अंगारा है, सागर में तेज प्रचंड ज्वार में जैसे खड़ग दुधारा है, बरसाती नदी में जैसे पानी की तेज रवानी है, इस दुर्लभ मानव जीवन में वैसी ही मस्त जवानी है। आंखों से देखा कई बार हम सुना खूब इन कानों से, लड़की आई है जवानियां विपदाओं के तूफानों से, विपदाओं के तूफानों से। तो यही जवानी ने कितने गहरे सागर पार किए, कर के साफ झाड़ झंकर बिहर बन नगर विराट किए, और यही जवानी गई चांद तारों के निकट विमानों से, लड़ती आई है जवानियां विपदाओं के तूफानों से। तो यही जवानी दीवानी धरती आकाश हिलाती है, यही जवानी औरत स्थली में सुरभित सुमन खिलाती है। तो करती न जवानी समझौता, कभी करती न जवानी समझौता उन गद्दारों बेईमानों से, लड़ती आई है जवानियां विपदाओं के तूफानों से, विपदाओं के तूफानों से, लड़ती आई है जवानियां विपदाओं के तूफानों से। तो और एगो हम व्यंग सुना रहूँ, हल्का सा गंभीर कोई रचना रहे है तो ओकरा में स्वाद बदलना जरूरी है, काहे स्वाद नहीं बदलबे तो फिर दुधू जी के हाथ से कैसे सुनबो। तो है जैसे हम तो एगो विद्यालय में हेड मास्टर रही तो मास्टर के जो काम होबो ओकर थोड़े सा चित्र है कि खिचड़ी खा खा बुतरुअन पहलमान हो रहल, खिचड़ी खा खा बुतरुअन पहलमान हो रहल, अब तो स्कूल महतो जी के दलान हो रहल, अब तो स्कूल महतो जी के दलान हो रहल। तो लगलै तसला मैया चौपट भेलै पढ़ाई, सचिव अध्यक्ष दुनू के बढ़लै कमाई, सचिव अध्यक्ष दोनों के बढ़लन कमाए। अरे डीएम से लेके बीओ तक पैसा से जेबी उधियाल। आई बुढ़वा मास्टर तो खा खा जुआन हो रहल। अब तो स्कूल महतो जी के दलान हो रहल। कैसन रूप ओकर है? तो चार सीझल अध सीझल है, चार सीझल अध सीझल है, चार सीझल अध सीझल है, पंटी टोर दाल है, लिखे नहीं लिखे। तो बात यह है कि इतने ही ढेर हो गए। हाँ? दाल खुज खुज करे खिचड़ी बड़ी पंटी टोरे से है। अब भुला जाइए, अब उम्र के थोड़े लिहाजा है, लेकिन मूल जो ऊपर में हो तो सुना है दे। मूल वो है नहीं, बाकी तो खिचड़िया कैसे बनेले कैसे परसेले ही नहीं। अब अंत में है कि जहिया से स्कूल में बनो लगल खिचड़ी, और तहिए से टीचर के बंद हको टिचरी। अरे तो देश के भविष्य बिगाड़े के सरकारी प्लान हो रहल। अब तो स्कूल महतो जी के दलान हो रहल। अब तो स्कूल महतो जी के दलान हो रहल। तिलक दहेज पर नहीं होले को ना। अच्छा। पत्नी पीड़ित नहीं हथी, कभी ज्यादा कुल पत्नी बढ़ते रहत, समझल ना? ताकतवा वहीं से न मिला, उ नहीं ताकतवा मिले तो कलमा बढ़ते आगू। खैला के बाद सबसे पहले वो गणेश जी के सुमरत, आ जब कोठरिया में जाखिन तो सरस्वती माई के गोड़ लगत, ओकर बाद एक कलम चला है। तो उ जे सुनैलखुन हकीकत है, तो कहे के उ जे कहलखिन इशारा कैलखिन उ है कि बेटी के आजकल बियाह कर दे है, 10-20 दिन में बेचारी लौट के आवे है नहिरा, तो सखी मितिन तो हंसबे बोलबे न करे। देखलकै मुँहा काना सुखल, कहलकै अरे इतना ले दे तोरा बियाह हलकै तो मुँहा काना कैसे लटक गेलौ? कहलकै की कहियौ, जे आबै से तो ओलहन में दे कि बप्पा गछ के ई नहीं देलकौ उ नहीं देलकौ, तो हमारा खिया लोरे धोरे रहे। बा वैसे नहीं कहो पड़तौ। ओहे गीतिया में बेचारी सुनाबे है कि अगे ससुररिया के हाल हम की कहियौ सखिया, सभे लाले पियर कैले हाल दोनों अखिया। अगे ससुर मन मतंगी करो बाहर ठेकेदारिया, अगे दुआरा पर अतै पढ़ौ सोड़ल सोड़ल गोरिया। कहियो नहीं परस के डर से देबो गेलियौ थारिया, अब बूढ़ियो ससुया करो फाजा हाथिया, हम की कहियो सखिया। कहलकै लगे ननद देवर गोतनी कोई मेडिकल अफसर कोई पराचार, कहलकै कुल जर लिया। तो कह कहलकै बड़ी परपरा के लगौ नदी के बोलिया, आगे देवरन के बोली तो करेजा मारो गोलिया। धामाधुर में फोड़ दलकौ दलिया के हाड़िया, और छाती मौका मारो गोतिन पटकौ लोटा थारिया, हम की कहियौ सखिया, सबे लाले पियर कैले हलौ दोनों आँखिया। कहलकै भैंसुरा तो इसलिए बड़ी शुभ हो, कहलकै उ आप जरल हलै। कहलकै जननी अर होलहन सुनबो भैंसुर दिन रतिया, आ कहौ गछ के फोर भी लड़वा नहीं देलकौ बाप ठाकिया। आगे लुच्चा कुल खानदान तोर कुल भाई गोतिया, और सुन सुन लोरे झोरे हलौ सखी दोनों आखिया, हम की कहियौ सखिया। कहलकै सैया निमन हलौ, कहलकै आगे की कहियौ, नयका बहलिया मास्टर ने हो गए। कहलकै बगल के बजरिया में सैया के मस्टरिया, आगे शनिचरे एतवारे कहियो लांघो हरदुअरिया। आगे खटिया के पटिया सीमाटी काटियो रतिया, ओहो कोढ़िया हंस के बोलौ नाही एको बतिया, हम की कहियो सखिया। हाँ जी, पोवारी वाला पोवारी वाला जरीसा। बहुत बहुत आभार सर आपका। और आपने तो हास्य रस तो सुनाया ही, वीर रस की कमी खल रही थी, उसमें भी आपने गोता लगवा दिया। और अभी युवा संघ के अध्यक्ष महोदय हैं, उनका कहना है कि हम सुने नहीं थे पूरी तरह से, तो आप एक बार फिर से वर्षा जी को देंगे। तो हम वर्षा जी को देने के पहले बोल पंक्ति के लिए अश्विनी जी को देते हैं, उसके बाद वर्षा जी को देंगे, और उसके बाद जैसा हमें आदेश मिलेगा अध्यक्ष महोदय का या दोनों अध्यक्ष महोदय, संघ के अध्यक्ष महोदय और मंच के अध्यक्ष महोदय, हम उस तरह से आगे बढ़ाएंगे। तो अश्विनी जी दो पंक्ति। प्यार पे बहुत सारी बातें कही गई, और अगर मैं बिना प्यार पे कुछ कहे चला जाता हूं तो युवाओं के दिल पे ये दस्तक नहीं होगी, क्योंकि दीपक भाई ने जैसा कि कहा, और हमारे नवनीत सर, ये हमारे रोशन भाई और आनंद सर ने कहा, क्या होता है कि हम प्रेम में, जज्बात में, काम वासना, जो शुद्ध सात्विक प्रेम होता है जैसा कि कृष्ण और राधा का हुआ था, उसमें काम वासना का कहीं कोई स्थान नहीं होता। तो मैं चार पंक्तियां कहता हूं गीत के माध्यम से, अच्छा लगेगा एक बार तालियों से आशीर्वाद देंगे, बस आपका आशीर्वाद चाहिए। जी। तेरे दिल में मेरे लिए अब क्या होता है कि हम लोग सभी पढ़ाई के दौरान कोई IAS, BPSC, engineering, medical competition के तैयारी के दौरान हम लोग मध्यम वर्गीय क्या करते हैं कि प्यार को दरकिनार कर देते हैं कि नहीं हमको अपना लक्ष्य पूरा करना है, और दिल में जज्बात छुपा रह जाता है। उसके लिए तेरे दिल में मेरे लिए अब कुछ ना प्यार रहे, दिल की दुआ है दामन में तेरे खुशियों की सदा बहार रहे। वाह वाह वाह, दिल की दुआ है दामन में तेरे खुशियों की सदा बहार रहे, चाहे बिखरूं मैं पतझड़ में या ना सांसों की तार रहे, दिल की दुआ है दामन में तेरे खुशियों की सदा बहार। वाह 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 वाह, क्या कहने, बहुत बहुत कामना है। तू पावन तेरा तन पावन, पावन हर मन का कोना हो, तू पावन तेरा तन पावन, पावन हर मन का कोना हो, जीवन का प्रतिक्षण सुखमय हो, सुंदर सपन सलोना हो बसंत सा तेरा यौवन, हो बसंत सा तेरा यौवन, नित सावन सा श्रृंगार रहे, दिल की दुआ है बहुत अच्छा। दामन में तेरे खुशियों की सदा। जय हो जय हो, वाह वाह, बहुत अच्छे, बहुत। दिल की दुआ है दामन में तेरे खुशियों की सदा बहुत रहे। बहुत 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 धन्यवाद अश्विनी जी। और जैसा कि हमारे युवा संघ के अध्यक्ष महोदय का आदेश है कि हम सुन नहीं पाए थे, अन्य कामों में बझे हुए थे, तो वर्षा कुमारी जी को मैं पुनः आमंत्रित करता हूं कि आप 5 मिनट अध्यक्ष महोदय को भी देने की कृपा करें, सुनाने की कृपा करें वर्षा कुमारी जी। और उसके बाद मंच पर वाले अध्यक्ष महोदय का आदेश है कि एक बार डुडू जी को फिर से लाया जाएगा 5-10 मिनट के लिए, फिर जो आगे होगा देखा जाएगा। वर्षा कुमारी जी। एक बार फिर से सुबोध सर को धन्यवाद और उन्हें धन्यवाद जो हमें फिर से मंच पे बुलाया है, और आप सबको एक बार पुनः प्रणाम करती हूँ। और किस तरह की कविता सुनाई जाए आप लोग से पूछती हूँ। जी स्वागत। गांव से संबंधित सुनाइए कुछ। अध्यक्ष महोदय का शायद आया है कि वो मेरा सुनना चाहते, तो मैं चाहती हूँ कि वो किस तरह की कविता, श्रृंगार करुणा क्या बताए। हाँ सुनाइए, स्वागत। नवयुवक 4 लाइन। हर शाम किसी के लिए सुहानी नहीं होती, कि हर शाम किसी के लिए सुहानी नहीं होती, हर चाहत के पीछे कोई कहानी नहीं होती। वाह। हर शाम किसी के लिए सुहानी नहीं होती, हर चाहत के पीछे कोई कहानी नहीं होती, कुछ तो असर होता है मोहब्बत का, कि कुछ तो असर होता है मोहब्बत का, वरना गोरी राधा सांवले श्याम की दीवानी नहीं होती। वाह वाह, बहुत अच्छा, बहुत खूब। ये थोड़ा सा माइक ठीक नहीं हो रहा है। हम श्रृंगार पर की कुछ रचना, इस कविता का नाम यादें है, वही कविता मैं आप लोग के सामने बोलूंगी कि कविता लिखने के लिए एक वजह होनी चाहिए। तो हम लोग शुरुआत कैसे करते हैं ये थोड़ा सा दिखेगा इस कविता में। कविता का नाम यादें है। मन की उभरती जज्बातों में, मन की उभरती जज्बातों में आज मैंने कलम उठाई है, कुछ खास वजह तो नहीं, पर कुछ खास वजह तो नहीं, पर आज की झंझोड़ती तेरी यादों ने मुझे कविता लिखने बैठाई है। वाह वाह, बहुत अच्छे। कुछ सोचे समझे बिना मैं तुमसे प्यार कर बैठी थी। चूंकि हमारे भाई साहब भी प्रेम पे बोल के गए तो लगा मैं भी कुछ पढ़ देती हूँ। स्वागत। कुछ सोचे समझे बिना मैं तुमसे प्यार कर बैठी थी, लोक लाज समाज का किए बिना मैं तुमसे मिला करती थी, दोपहरी की चिलचिलाती धूप में साथ साथ तेरे मैं चलती थी, हर शाम बाबरा तेरे संग में, हर शाम बाबरा तेरे संग में, हर सुबह सुहानी होती थी, हर दिन तेरे प्यार में एक नई कहानी होती थी। क्या क्या, बहुत। रात की घनी अंधेरों में भी तेरे आदों का शोर शराबा था, रात की घनी अंधेरों में भी तेरे यादों का शोर शराबा था, ना मेरे जीवन में तेरे सिवा, ना तेरे जीवन में कोई मेरे अलावा था, तेरे मेरे प्रेम के बीच इस तरह से चल रहा करमवार किस्सा था, ऐसा लगता था तू मेरे जीवन का एक जरूरी हिस्सा था। फिर जुदा हुए हम उनसे ऐसे, कि हम फिर जुदा हुए हम उनसे ऐसे, जैसे नदी के दो किनारे जिसका न होगा कभी संगम, दिल के ऐसे दो दिलदार हुए। वाह, बहुत अच्छे। तेरे यादों के साए ने मुझे आज खूब झकझोरी है, फिर तेरे यादों की पीड़ा ने अंदर से मुझे फटकारी है, आंख रो रही तेरे गम में बेपरवाह, कंठ ले रही भर भर सिसकारी है, कोई खास वजह तो नहीं, पर आज की तेरी बेरुखी यादों ने मुझे कविता लिखने बैठाई। बहुत अच्छे, बहुत सुंदर कविता है, बहुत खूब। एक बार जोरदार तालियां आप सभी बजाइए, आशीर्वाद जी बहुत खूबसूरत तरह से पढ़ रही है। क्योंकि आज छठ पूजा है, छठ पूजा का महत्व प्राकृतिक से है। हम छठ पूजा में देखते हैं कि प्राकृतिक वस्तुओं का प्रयोग किया जाता है, प्राकृतिक सूर्य को अर्घ दिया जाता है, साफ सफाई किया जाता है। लेकिन हम क्या कर रहे हैं आज आधुनिक में, कर क्या रहे हैं? इंसान सुखभोगी होता जा रहा है, लेकिन अपने सुख के लिए प्रकृति को नष्ट किए जा रहा है। तो हम चाहेंगे एक बार आपको याद दिलाना, क्योंकि हम लोग कवित्री हैं, हर चीज़ को देखते हैं तभी कुछ लिख पाते हैं और आप लोग के अंदर चेतना भी जगाते हैं। तो ये छोटी सी कविता है, आप लोग को छू के गुजरेगी। कविता का शीर्षक है कि मैं भी सोचूं आप भी सोचो। मैं तो सोच रही हूँ, आपको भी सोचना होगा, अकेले मेरे सोचने से नहीं होगा। नदी उतरती जब पर्वत से, नदी उतरती जब पर्वत से, निर्मल बहती हुई समतल से, नदी हुई मटमैली कैसे, मैं भी सोचूं आप भी सोचो। वाह। हवा उठती जब वसुंधरा से, हवा उठती जब वसुंधरा से, शीतल बहती गगन मंडल में। हवा उठती जब वसुंधरा से, शीतल बहती गगन मंडल में, हवा हुई जहरीली कैसे, मैं भी सोचूं आप भी सोचो। वाह वाह, बहुत अच्छा। विशुद्ध जल निकलती जब हिमालय से, कि विशुद्ध जल निकलती जब हिमालय से, निर्मल बहकर मिली गंगा से, निर्मल बहकर मिली गंगा से, गंगा हुई आज मैली कैसे, वाह, मैं भी सोचूं बहुत अच्छा, आप भी सोचो। बहुत। संपूर्ण सृष्टि में आती हरियाली, कि संपूर्ण सृष्टि में आती हरियाली मौसम के अनुकूल ही, अर्धांश हरियाली सृष्टि की कैसे, अर्धांश हरियाली सृष्टि की कैसे, मैं भी सोचूं आप भी सोचो। बहुत सुंदर, एक बार जोरदार तालियां। बहुत सुंदर कविता कही है, बहुत बेहतरीन पंक्तियां और बहुत शब्द और खूबसूरत तरह से। जाने से पहले गजल, फेमस गजल मेरे जीवन का। चाहे कोई भी मौसम हो, चाहे कोई भी मौसम हो, सबको मैं अपनाती हूँ। चाहे कोई भी मौसम हो, सबको मैं अपनाती हूँ, ना कोई अपना ना कोई पराया, सबको गले लगाती हूँ। वाह, बहुत अच्छे, अच्छा है। अक्सर दिल के रह गुजरों पे, अक्सर दिल के रह गुजरों पे कांटे ही देखी मैंने। दर्द की कोई बात करे तो अपनी गजल सुनाती हूँ। वाह वाह, बहुत अच्छी। हो जाता है दिल ये हल्का, हो जाता है दिल ये हल्का, गम के आंसू रोने से, गम के आंसू रोने से। हो जाता है दिल ये हल्का, गम के आंसू रोने से, पर आखिर मैं शेष रूप रह जाती हूँ। बहुत अच्छे, बहुत। चाहे कोई भी मौसम हो, सबको मैं अपनाती हूँ, ना कोई अपना ना कोई पराया, सबको गले लगाती हूँ। बहुत सुंदर, बहुत सुंदर, बहुत खूबसूरत। बहुत बहुत धन्यवाद वर्षा जी। और हम युवा संघ के अध्यक्ष महोदय से भी निवेदन करेंगे कि चूंकि आपके आदेश का पालन हुआ है और चूंकि आपको हमारी पूरी टीम कोई देख नहीं पाए हैं या देख भी पा रहे हैं तो पहचान नहीं पा रहे हैं, इसलिए आप एक बार मंच पर आने की कृपा करें। युवा संघ अध्यक्ष विजय कुमार जी, आप आकर एक बार धन्यवाद वर्षा जी को और हमारी पूरी टीम को एक बार दें। उसके बाद फिर से हमारे पास आ रहे हैं वही जिनको नापने में हमारी फीता छोटी पड़ती है, रंजीत सिंह दुद्धो जी। और फिर जैसा आदेश हमें मिलेगा युवा संघ के अध्यक्ष महोदय से और मंच के अध्यक्ष महोदय से, वैसा हम करेंगे। तो आ गए हैं हमारे मंच पर युवा संघ के अध्यक्ष विजय कुमार जी धन्यवाद देने के लिए। आए हुए सभी ग्रामीण कलाकारों और ग्रामीण गार्जियनों और कवि जो भी आए हैं उनको कोटि कोटि नमन करते हैं। और बहुत अच्छा इन लोग प्रोग्राम किए, इन लोग को धन्यवाद करते हैं और इसी के साथ अपने वाणी को समाप्त करते हैं। बहुत धन्यवाद सर, एक बार जोरदार तालियां सर के लिए। बहुत बहुत धन्यवाद अध्यक्ष महोदय, युवा संघ घोसरामा। और अब मैं पुनः आमंत्रित कर रहा हूँ दुद्धू जी को, जो ये अपनी कविताओं से हम सबों को फिर उसी दुनिया में ले चलेंगे जिस दुनिया में पिछली कविताओं में ले गए थे। आदरणीय दुद्धू जी। प्रेम के पहला अक्षर ही टेढ़ा है, इहे से सबसे ज्यादा एकरा में बखेड़ा है। प्रेम के पहला अक्षर ही टेढ़ा है, इहे से सबसे ज्यादा एकरा में बखेड़ा है। और जो अपन दिल के बात तो केकरो से कह देबा, जो अपन दिल के बात तो केकरो से कह देबा तो वो कहतो कि सबसे बड़का लखेड़ा है। रोते रोते ही मुस्कुराना सीख गया, गुनगुनाते ही गाना सीख गया। रोते रोते ही मुस्कुराना सीख गया, गुनगुनाते ही गाना सीख गया। पुराना सिनेमा देखकर रोता था मैं, पुराना सिनेमा देखकर रोता था मैं, नया सिनेमा देख शर्माना सीख गया, नया सिनेमा देख शर्माना सीख गया। हम सबसे पहले वो सुना दियो ये बोलिए। पिटा गलियो हमको साला के ससुराल में। अरे उसी के छक्का छूट गेलो हमरा रिश्ता के बाजार में, अब पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में। साला के ससुराल में, साला के ससुराल में। बंठन के हमने चलू बराती, ढेरू साल ले लेलू संगी और साथी, भूलू औकात हम नैका अवतार में। पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में, पिटा गेलियो हम तो साला के। साला के साथे चलू करेले दुअर लगी, आ छोड़े लगलू पड़ाका त हो गलो अग लगी। वाह। साला के साथे चलू करेले दुअर लगी, आ छोड़े लगलू पड़ाका त हो गलो अग लगी, आ एगो पड़ाका घुस के जाके फुआर में। पिटा गलियो हमको साला के ससुराल में, पिटा गलियो हमको साला के ससुराल में। गाड़ी के आगे नचनिया बन के नाचलू, आ गांव वालन के देख के अलर बलर बांटलू। गाड़ी के आगे नचनिया बन के नाचलू, गांव वालन के देख के अलर बलर बांटलू, ठोठम ठोठी हो गलो नाचे के तकरार में। पिटा गलियो। वाह वाह वाह, बहुत अच्छे। ससुराल में बहुत खूब। पिटा गलियो हमको साला के ससुराल में। जयमाला घड़ी देखियो स्प्रे के कमाल, लड़कियन सब झूठ मूठ के कर देलक गोदाम। वाह वाह वाह, बहुत अच्छा। जयमाला घड़ी देखियो स्प्रे के कमाल, लड़कियन सब झूठ मूठ के कर देलक गोदाल, आ दर्शक दीर्घा बदल गलो गोहार में। पिटा गलियो हमको साला। वाह वाह, बहुत अच्छे, बहुत अच्छे। पिटा गलियो हमको साला के ससुराल में। मड़वा पर गेलू करे लगलू मनमानी, आ साला के साली कहलखिन करे है छेड़खानी। वाह। मड़वा पर गेलू करे लगलू मनमानी, आ साला के साली कहलखिन करे है छेड़खानी, आ साला के साला, साला के साला दर्जनों हल परिवार में। पिटा गलियो हमको साला के ससुराल में, पिटा गलियो हमको साला के ससुराल में। लाते मुके हमर होवे लगलो स्वागत, आ जान बकस देल गेल कह के अभ्यागत। वाह वाह वाह। लाते मुके हमर होवे लगलो स्वागत, आ जान बकस देल गेल कह के अभ्यागत, आ लग गेलो हरदी दोबारा हमर हार में। पिटा गलियो हमको साला के ससुराल में, पिटा गलियो हमको साला के ससुराल में। बंद हो गलो जे बज रहल हल सनाई, आ तुरंत एम्बुलेंस से हमर हो गलो विदाई। हो गलो कमाल। बंद हो गलो जे बज रहल हल सनाई, आ तुरंत एम्बुलेंस से हमर हो गलो विदाई, आ दर्द पीड़ा संग संग मिल गेलो उपहार में। पिटा गलियो हमको साला के ससुराल में, पिटा गलियो हमको साला के ससुराल में। वाह वाह वाह। एगो दहेज गीत सुना दही नहीं होले। दहेज गीत सुनाबो सुनाबो। हमरा एक आदमी एक जगह बरतुहारी में ले चल गेलखिन आ हमरा बरतुहारी के ओते लूर हो नहीं, तऽ जब पहुँचलियै तऽ की घरवा में बोलब करालखिन उहे तोरा के सुना दे। सुनावा, स्वागत है। बुढ़िया मांगे रंगीन फोटो, बुढ़वा बायोडाटा, आ भीतर से बोल रहल पुतहुआ नहीं हो घर में आटा। बहुत अच्छा। बुढ़िया मांगे रंगीन फोटो, बुढ़वा बायोडाटा, आ भीतर से बोल रहल पुतहुआ नहीं हो घर में आटा। दमगर पार्टी के फेरा में पर हो गेल बरात, अब बोआरी तो नहीं है फसल पोठियो परल परात। दमगर पार्टी के फेरा में पर हो गेल बरात, अब बोआरी तो नहीं है फसल पोठियो परल परात। आ हंसी हंसी में संगी साथी मार रहल हे चाचा, बुढ़िया मांगे रंगीन फोटो, बुढ़वा बायोडाटा। जब देरी हो जाए बियाहवा पैसा लेवे फेरा में तो लड़का के फेंक देलक धोधा, पक्के लगलै केस, आ दाढ़ी मोछ बढ़ा के बनैलक जोगी वाला भेष। लड़का के फेंक देलक धोधा, पक्के लगलै केस, आ दाढ़ी मोछ बढ़ा के बनैलक जोगी वाला भेष। ई उपवन में फूल नहीं खिलतै, बहुत अच्छे। ई उपवन में फूल नहीं खिलतै, उगतै खाली कांटा। अब बुढ़िया मांगे रंगीन फोटो, बुढ़वा बायोडाटा। वाह वाह वाह, एक बार जोरदार तालियां। भीतर से बोल रहल पुतहुआ नहीं हो घर में आटा। क्या कहने हैं, बहुत खूब। नाना मामू मौसा फूफा अगुआ बन के आइला, नाना मामू मौसा फूफा अगुआ बन के आइला, आ एको गो के दाल गलल नहीं सबके सब ठिसुआइला। आज घर रहत हल चहल पहल, बाल बच्चा हो जीते तक घर चहल पहल रहते, जे घर रहत हल चहल पहल होले है कते सनाटा। बुढ़िया मांगे रंगीन फोटो, बुढ़वा बायोडाटा। वाह वाह वाह, क्या कहने। भीतर से बोल रहल पुतहुआ नहीं हो घर में आटा। आज के परिवेश लड़का देखे में आदमी नहीं लगे एकदम भूत, वो अपना ले खोज रहल लड़की सुनर अनुरूप। वाह वाह वाह, एक बार जोरदार तालियां। देखे में आदमी नहीं लगे एकदम भूत, वो अपना ले खोज रहल लड़की सुनर अनुरूप। आवास लगा बैठल भिख मंगवा, आस लगा बैठल भिख मंगवा, आवत बिरला टाटा। बहुत अच्छे, क्या बात है, बहुत अच्छा, बहुत खूब। एक बार जोरदार तालियां पूरे सदन से है। बहुत खूबसूरत अंदाज़ बयान, बहुत नहीं हो घर में आटा। लड़की हो अब लड़का से ज्यादा हो गई एडवांस, आ नौकरी में देखा ज्यादा अब ले रहलै चांस। वाह सही बात। अबरी 60% लड़की शिक्षिका होले, ज्यादा बहाली लड़की खोले। संजोग से हमरो बेटी मास्टरी हो। वाह वाह होई गेलखिन। त लड़की अब लड़का से ज्यादा हो गेलै एडवांस, आ नौकरी में भी ले रहलै अब लड़का से ज्यादा चांस। अरे डीएम एसपी कलेक्टर बन के, डीएम एसपी कलेक्टर बन के सीख रहलै जूरो कराटा। हाय हाय हाय, वाह बहुत अच्छे, बहुत खूब। बुढ़वा बायोडाटा। वाह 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 वाह। भीतर से बोल रहल पुतहुआ नहीं हो घर में। वाह वाह वाह, एक बार जोरदार तालियां पूरे सदन से है। बहुत खूबसूरत, वो भी अपनी भाषा मगही में कविता सुनना ये सौभाग्य प्राप्त होता है। एक बार जोरदार तालियां आप सभी अपने लिए बजाइए। हम मगही क्षेत्र के रहने वाले हैं और मगही भाषी हैं, ये कम बड़ी बात नहीं। बहुत धन्यवाद। धन्यवाद सर, और आपका बहुत बहुत आभार कि आपने पुनः समय दिया। और अब हमारे संघ की ओर से रिक्वेस्ट आया है कि भट्टा साहब एक गीत कम से कम और सुनाएंगे, और उसके बाद कवि टीम के द्वारा युवा संघ के अध्यक्ष महोदय को अंग वस्त्र देकर सम्मानित किया जाएगा। तो भट्टा साहब आप आए और हम लोगों को फिर से वही जोश, वही खरोश, वही उत्साह भरें। कृष्ण कुमार भट्टा साहब। देखो भूतपूर्व मुखिया भी है। 5 साल मुखिया रहा। जी बिल्कुल सही है, लेकिन मुखिया रास नहीं है। जी जी देखा अब इनकर बारे में बड़ी जानो हो तो खूब गृह मंत्रालय के हुए ना संस्था। देखा एक साधारण गीत है। अब हम हास देने नहीं जान, लेकिन एक गीत मगही में कैसन गीत हो है यदि सुनल जाए। देखा हम ज्यादा एक बारे में विषय ने अपने सुनते ना अपने समझते ना, हम केकरा दिया बोल रहे हैं, के रस की कह रहे हैं। नदिया के ठंडा पानी पिपरा के छाँव में, आहा नदिया के ठंडा पानी पिपरा के छाँव में, आई है रे जोगिया तो हमर गाँव में, आई है रे जोगिया तो हमर गाँव में। नदिया के ठंडा पानी पिपरा के छाँव में, नदिया के ठंडा पानी पिपरा के छाँव में, आई है रे जोगिया तो हमर गाँव में, आई है रे जोगिया तो हमर गाँव में। गामा के उतरा में फूला के बगिया, रंगा बिरंगा खिलल फूल रे जोगिया, रंगा बिरंगा खिलल फूल, गलवाही देवत तोरा घुमैबौ, जैमे टेंशन सब भूल रे जोगिया, जैमे टेंशन सब भूल। घूमे घूमैबौ तोरा, अरे घूमे घूमैबौ तोरा नदिया के नाव में, आई है रे जोगिया तो हमर गाँव में, आई है रे जोगिया तो हमर गाँव में। अरे मोरा मोरिनिया के नाच देखैबौ और सुनैबौ बंसुरी तान रे जोगिया, और सुनैबौ बंसुरी तान। पुआ फुलौरी घर के खिलैबौ और खिलैबौ मगही पान रे जोगिया,